के बात हुई, उदास कियां है? की कोनी, ये लुगायां की बात है, तो छोड़ो। ठीक है। इयां कांई ठीक है, फेर भी के बात हुई, इयां तो पूछो शाणो। बताओ, के बात हुई? बीनणी केवे ओला पर्दा कोनी राखूं घर में। अल, आई ने 6 महीने ही कोनी हुए रे, बातें होण लागी। कमाल है भाई। अबे? अब थे बताओ। बताणो के है, बा कह दियो कोनी राखे तो कोई नी राखे फेर। आ तो काल ने कह दे के सासू ससुरा ने कोनी राखूं, तो कोनी राखे? साचली कह दूं के? कहो। आज कह दियो नी के सासू ससुरा ने कोनी राखूं, तो फेर समझ ली, कोई नी राखे। पग में जूत आए मेरे। आवे तो पैर के आनंद लेवो लाडी, ई डायलॉग बाजी में की आणी जाणी कोनी, बे गया जमाना सासू ससुरा आला। वाह ओ वाह, थे तो युद्ध सूं पहले ही हथियार गेर दिया। बीं में ही सार है। नहीं जणे? नहीं जणे मीटिंगां, पंचायतियां, झोड़, झगड़ा, तू तू, मैं मैं, आरे अलावा कांई कोनी होणो। और ऐ सब कर भी लेवां तो की हासिल कोनी होणो। क्यों? क्योंकि अंत पंत जीत भी पद्मा की होणी है। इयां कियां होणी है? अरे तो एक शब्द चालेड़ो है बाहर, और वो शब्द है आजकल। ओ जिको आजकल शब्द है नी, ओ चोखा चोखा घरां ने ले डूब्यो, और ओई शब्द आपां ने लेके डूबसी। कियां शाणो? कियां तो जियां ही आपां बीनणी ने कहस्यां के बीनणी ओला पर्दा तो राखणा पड़सी, तो बीनणी आपणी बात माने कोनी। फेर मीटिंगां होसी, पंचायती बैठसी, समाज परिवार आसी, और बे आपां ने एक ही बात कहसी, के अरे थे कठे बीते जमाने की बातां कर रहे हो, आजकल सब चले। और फेर अंत पंत सारी बहसबाजी के बाद में आपां ने भी ई आजकल शब्द के आगे झुकणो ही पड़सी लाडी। और जद आपां ने झुकणो ही है तो क्यों आपां बेइज्जती करावां, क्यों लोगां ने तमाशो दिखावां? घर की बात घर में राख लियो और बीनणी ने कह दे कि बीनणी मत राखे तो मत राख ओला पर्दा। शाणो, आ कोई बात थोड़ी है, जेठ सुसरा का काण कायदा मान मर्यादा तो राखणी पड़सी। आ ई बात है और आ ई समझदारी है, क्योंकि आपणी तो घणी गई थोड़ी रही है, ई टिंगर की तो सारी पड़ी है, इंगा जीवन में क्यों घरेलू कांस घालां अबार स्यूं ही। बात तो सही है। ठीक है भाई, कह देसूं बीनणी ने कि ओला पर्दा नहीं राखे तो मत राख। हाँ, इमें ही सार है लाडी, झुक जो। कुछ दिन बाद। के बात है, मुंह पर 12 कियां बज री है? छोड़ो नी, इयां ही लुगायां री बातां है। अरे तेरे माथा में पोलियो होयोड़ो है के? मतलब? तो छोड़ देसूं तो तू कहसी, फेर भी के बात हुई, इयां तो पूछो। बता के बात हुई? बा बीनणी केवे। अल, काल तक तो ओला पर्दे की बात हुई और आज ए बातां होण लागी। हाँ। हाँ तो कह दो लाडी करो, और तो के है। पोलियो म्हारे दिमाग में नी, थारे दिमाग में होयोड़ा लाग्यो मने। कांई हर बात में यो ढीली डोर देवो, किन्नो कट जाई नी। इयां कट जाई तो लूट ल्यावां लाडी पाछो, और आपां कर भी के सकां। तो शाणो इयां पछे आपां दबता ही जावां के? और सासू सुसरा को काम ही के होवे, दबणा को ही होवे लाडी। कुछ दिन बाद। ए सुण, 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 म्हारी बात सुण। हाँ, हाँ, बोलो। अरे बा बीनणी। बीनणी कांई? बीनणी के हाथ में चूड़ियां कोनी, माथा बिंदी और सिर में मांग कोनी। हाँ तो? हाँ तो कांई हो, कांई सीन है? अरे तो बा मने कियो के मांग टीकी चूड़ी अब फैशन में कोनी, जणे कोनी लगाऊं मैं। और तू हाँ भर दी? और कांई करती तो, फालतू में झोड़ हुसी, पंचायतियां हुसी, तू तू मैं मैं हुसी, कोजा आपां ही लागसां। और हासिल भी के हुसी, आजकल चले, ओ कह के सब आपां ने ही झुकासी, और ई आजकल शब्द आगे तो आपां ने झुकणो ही पड़सी। इयो रीस ना करो ना, थोरे केयोड़ी है बात्यां। अरे काई बातचीत चल री है दोनों में? अब आएगा मजा। आ गयो के बेटा? हाँ, हाँ। वो एक काम हो बेटा। हाँ, बोलो नी। अरे बे, 15,000 रुपया दे नी, घर को सामान लावणा है। अबकी 15 ही? लारली बार तो 18 लाग्या नी। अरे अबकी नई जगह ढूंढ ली, जठे सामान सस्तो भी मिले और सारो एक ही जगह मिल जावे। इसी किसी जगह है जठे इत्तो फर्क है रेट मांयने? तावानिया स्मार्ट बाजार, 4D32, व्यास कॉलोनी। चलो बढ़िया है, मैं दूँ थोड़ी देर में, हैं? हाँ, ठीक है। अरे बेटा। हाँ बापू, बोलो बापू। बेटा, बा तेरी बीनणी है नी। हूँ करूँ बात है, टेंशन ना लो ना। खुद ही ज्ञान देवता और खुद ही रे जीवन में टेंशन घाल दी। जद पाणी सिर ऊपर हो जाए नी, तो कदम उठाणो ही उचित है। थोड़ी देर बाद। आ धरती उल्टी कियां घूमी श्याणो? मने काई ठा, मैं तो कोई छेड़खानी करी कोनी। अरे इन्ने आओ, मैं बताऊं। अरे इन्ने बिन्ने के देखो, लार आओ, मैं बताऊं थाने, इन्ने आओ। अब आएगा मजा। अरे बेटा, इयां कियां? हाँ, इयां कियां? चलो देखो, चलो चलो। ले, 1000 रुपया है तेरे खाते में, मैं कढा ला दिया। म्हारे खाते में 1000 रुपया? कुण भेजे? सरकार भेजे, और अब तू जित्ते जीसी नी, बित्ते हर महीने भेजसी। क्या बात है, बाकी सरकार की इतनी मेहरबानी क्यों? इमें मेहरबानी की बात है, आ तो सरकार की योजना है। इसी किसी योजना है? विधवा पेंशन योजना। के है? विधवा पेंशन योजना। तो मैं सरकार ने विधवा लागी के? परणी पाती भी तो कोनी लागे। मतलब? मतलब खुद ने शीशे में जार देख और खुद सूं पूछ के तू परणी पाती है के? ओ, तो आ पेंशन सरकार नी, थे दियो है नी? बिल्कुल मैं देई है, और अब हर महीने देसूं, ताकि तने ध्यान पड़े कि तेरो धणी कोनी। अरे थे कम बोलो, और कुण भरिया थारे कान? इमें कान भरने की बात है? अरे मैं पूछूं कुण भरे थारे कान? हाँ तो हूँ कहूँ इमें कान भरने की बात के है? है जकी बात कही है माँ और बापू। हाँ, आ तो मैं पहले ही समझ गई कि थाने तो म्हारे फैशन में कोई दिक्कत है कोनी, जरूर कोई कान ही भरे है। ए, तकलीफ मने खुद ने भी है, और बे मेरा कोई कान कोनी भरिया, बे तो एडजस्ट ही कर रिया है। एडजस्ट ही कर रहे हैं? हाँ, शुरू में तू ओलांगो कियो, बे एडजस्ट कर लियो। फिर तू कोई और काम वास्ते कियो, फिर बे एडजस्ट कर लियो। पर आज तू मांग टिकी भी छोड़ दी नी, जण पाणी बांगे सर ऊपर हो गयो, जण बे आज मने पहली बार कियो है। नहीं जणे दिखण वाली जकी चीजें है नी, बे तो मैं और मेरा माइत दिखा ही है, पर फैशन के नाम पर मांग, चूड़ी, बिंदी, ए उतरोड़ी नी, आज दिखे न कोई काल दिखे। और जे दिखगी तो? देख बकवास नहीं, मने तो तू सीधो इतनी बता दे कि तने धणी चाहिए या विधवा पेंशन? मतलब? धणी चाहिए कि विधवा पेंशन? धणी। हाँ तो धणी वास्ते बीनणी बननो पड़े। हाँ तो? हाँ तो कहेंगी बनो फटाफट। नहीं जणे? नहीं जणे, नहीं जणे विधवा पेंशन तैयार है। ठीक है, बणां। तो बेटा, तो तू गलत भाषा को प्रयोग करियो है, गलत बात कही है नी बीनणी ने। के गलत बात कही है? के गलत भाषा रो प्रयोग करियो बापू? गलत ही है बेटा, तने बीनणी ने विधवा नहीं कहणो चाहिए तो। आखिर तू म्हारो बेटो है, मैं कियां सहन कर ल्यां इसी बात? तो इमें गलत के है? परणी पाती लुगाई बिना मांग, चूड़ी, बिंदी के रेसी, तो बिने सुहागण कुण बता देसी? अबार आ किनी कह दे के मैं परणी पाती हूँ, तो सामलो डोल देख आ ई पूछसी के भाई साहब है कि गया? कोनी पूछसी के, थे ही बताओ। जण बेटा तू भी सही है। हाँ तो सही है नी, तो फेर फैशन के नाम पर समाज को बेड़ो गर्क करण आली इसी सुहागणां विधवा पेंशन दियां ही सुधरसी। तो फेर फैशन के नाम पर समाज को बेड़ो गर्क करण आली इसी सुहागणां विधवा पेंशन दियां ही सुधरसी।